5000, हे वठो 10000, हे वठो 15000, हे वठो 20000, हे वठो 25, हे 30, हे 35, हे 40, 45, 50, 55, 60, हे 65,000 रुपया दी, हे 65,000 रुपया। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम साथियों, शुक्र अल्हम्दुलिल्लाह रब्बुल आलमीन। मुझे हथ में हे इन वक्त 85,000 रुपया आहे, जेको असी लाइव वेही करे तव्हां दोस्तनि जे मदद सां, सहकार सां, ताउन सां हिन मिसकीन गरीब लावारिस बेसहारा मजबूर जंहिंजे हिकु मण जो छिन छिड़ी पियो आहे, फाटी पियो आहे, हिनखे कराची रेफर करण जे लाइ मौजूदु आहियूं। ऐं मुंहिंजे हथ में 85,000 रुपया आहे। 84,000 कुछ रुपया थिया, पर 85,000 रुपया असां इमदाद के हवाले था कयूं। ऐं हीअ एम्बुलेंस आहे जेका हिनखे खणी कराची रवानी थी थिए। मौली साहब हिन जी परघोर रहण जे लाइ वञे थो। ऐं जेके दोस्त ट्रामा में, सिविल में, कराची में आहिनि, जेकर को दोस्त हिन इमदाद सूमरे जी वाह रखंदो, अलाह हुनखे ख़ुशि रखंदो। हे 85,000 रुपया आहे, जंहिंमो 20,000 रुपया एम्बुलेंस वारे खे किरायो ॾियां थो, बाक़ी 65,000 रुपया इमदाद खे ॾींदुमि। हिन जो छिन फाटण खां पोइ तमामु घणी स्मेल आहे, बदबू आहे। हे मजबूर लावारिस मिसकीन माण्हू आहे। अबा चांडिया साहब बिस्मिल्लाह। 5, 10, 15, हे 20,000 रुपया तव्हांखे एम्बुलेंस जे लाइ आहिनि। ऐं तव्हांजे मथां हिकिड़ी ज़िम्मेवारी आहे त हिनखे सुहिणे नमूने सां एडमिट कराए पोइ तव्हां। जी साईं, हिनखे ट्रामा सेंटर खणी वेंदासीं, उते रखियो त सही आहे, न त सिविल में दाख़िल कराईंदासीं। जहिड़ी बि अस्पताल में चवंदा उते दाख़िल कराईंदासीं। इंशाल्लाह दाख़िल कराए पोइ छॾींदासीं। जज़ाकल्ला ख़ैर। ऐं हिन वक़्तु मूं वटि केस जेके आहिनि उहा मां इमदाद जे हवाले कयां थो। अबा हे वठो बिस्मिल्लाह। 5,000, हे वठो 10,000, हे वठो 15,000, हे वठो 20,000, हे वठो 25, हे 30, हे 35, हे 40, 45, 50, 55, 60, हे 65,000 रुपया दी, हे 65,000 रुपया तोखे ख़र्च पखे जे लाइ एम्बुलेंस वारे खे 20,000 किरायो ॾेई छॾियो आहे। बाक़ी जेके शहरनि तोखे मदद कई उहा तोखे पंहिंजे हथो हथ ॾिनऊं। हाणे अलाह कंदो तुंहिंजो ऑपरेशन थी वेंदो, रब तोखे सिहत ॾींदो। आमीन साईं। अलाह उन्हनि खे ख़ुशि कंदो भाई, जेके सभु हिन महिल तावन करे रहिया आहिनि, हिन महिल हालत बि ॾिसनि था, मुंहिंजी मजबूर बि ॾिसनि था। अलाह उन्हनि खे बि ख़ुशि कंदो, जेके वीचारा हिन महिल मदद कंदा जरा जा कुझु। अल्लाह उन्हनि खे बि ख़ुशि रखंदो। जीने की उम्मीद जाग उठी इन आँखों में, जीने की उम्मीद अब जाग उठी इन आँखों में, जब जीना दुश्वार लग रहा था। अल्हम्दुलिल्लाह रब्बुल आलमीन। मां पंहिंजे पालनहार रब्बुल आलमीन जो शुक्रगुज़ार आहियां, जेको ही मूंखां ख़िदमत जो कमु वठे पियो। ऐं नाचीज़ ऐं नाकारा इंसान जेको हिन मिसकीन जी ख़िदमत में हाज़िर थियुमि, जंहिंजो हे हिकु मण जो छिन जेको आहे उहो जेको आहे फाटी पियो आहे। ऐं अल्हम्दुलिल्लाह रब्बुल आलमीन हे मिसकीन खे हाणे रवानो कयूं था बा स्ट्रक्चर लाइ अचो, ऐं हिनखे कराची रवानो था कयूं। ऐं आऊं हिन खां हिकिड़ी ख़ुशूसी दुआ कराईंदुमि, जिन जिन दोस्तनि हिन जे लाइ ताउन कयो आहे, अल्लाह उन्हनि खे रिस्क में, रोज़ी में, बचनि में, सिहत में खोड़ सारियूं बरकतूं अता फ़रमाए, उन्हनि जूं तकलीफ़ूं, मुश्किलातूं, मुसीबतूं दूरि फ़रमाए। ऐं ॿियो ख़ुशूसी दुआ कराईंदुमि त अल्लाह साईं फ़क़ीर अरसलान हबीब चेहटी लेबार्ट्री जेका हिन वक़्तु मक़रूज़ आहे, उन जूं जेके आहिनि उनखे कर्ज़ खां निजात ॾिए। ऐं अल्लाह तबारक व तआला असांखे जेके दरपेश मसाइला आहिनि ख़िदमत में, उहे अल्लाह साईं असांजा मसाइल दूरि फ़रमाए। ऐं ओल्ड एज होम जे लाइ असांखे ज़मीन मिली आहे, उन में बि अल्लाह असांजी मदद फ़रमाए। असांजे इदारे खे बिल्डिंग कोन्हे का, अल्लाह असांखे उहा बि अता फ़रमाए। अदा दुआ कर ख़ुशूसी असां गुनहगारनि जे लाइ, ऐं जंहिं लेबार्ट्री ते आए न उन जे लाइ बि दुआ कर। इंशाल्लाह हिन लेबार्ट्री खे अलाह साईं कंदो त फदाई सरबत साई हूंदी। कॾहिं बि अहिड़ी का ॾुखी ॻाल्हि, अहिड़ी का मसइलो कोन थींदो। अलाह को सर्व में फदाई
ख़ुशि ॿार भई थोड़े में सां पई हलंदी रहंदी लेबॉर्ट्री। अलाह उन्हनि खे बि ख़ुशि कंदो जेके स्टाफ वारा रहनि था कनि था, जिन खे बि मौला ख़ुशि कंदो। जिन दोस्तनि तावन कयो आहे उन सभिनीनि जे लाइ दुआ कर। जिन दोस्तनि तावन कयो आहे उन्हनि खे बि हिकु त मौला बीमार ख़ुशि आहे, कंदो। ॿियो सफ़र में आहे। हिकु ॿिन्हिनि जी दुआ, सफ़र जी दुआ बि क़बूल थींदी आहे, बीमार जी पर हाणे तुंहिंजियूं ॿई शयूं आहिनि। हिन सफ़र में पंहिंजे रस्ते में अलाह खे यादि कंदो वञे, अलाह तोखे आमीन, सिहत आमीन। ॾींदो ऐं असां गुनाहगारनि खे यादि कजांइ आमीन दुआउनि में। आमीन आमीन आमीन। मुंहिंजो नालो थी आमीन। फ़कीर अरसलान हबीब चांडियो। जी साईं। छा? फ़कीर अरसलान हबीब चांडी साहब। हा, साहब न, छा खिल, बस खिल पर साहब न। अल्हम्दुलिल्लाह रब्बुल आलमीन। अबा अचो अचो बिस्मिल्लाह करे हिनखे छा कयो, हिन वक़्तु हिन यार खे रेफर कयूं था। जेके मूंखे जिथां बि ॾिसी रहिया आहियो, पंहिंजे पंहिंजे दुआनि में यादि रखो। ऐं हीअ असां हिन सां गॾु मौजूदु आहियूं ऐं हाणे हिनखे रेफर था करायूं एम्बुलेंस में। ऐं मां जीअं अर्ज़ु कयुमि त जीने की उम्मीद जाग उठी, जीने की उम्मीद जाग उठी। सो अल्हम्दुलिल्लाह इन आँखों में हे अखियूं जेके आहिनि, जेके यकीनी तौर ते पंहिंजो लावारसी जे करे न अची सघंदो हेॾे। ही चवंदा आहिनि जॾहिं कंहिंजो सहारो न हुजे, जॾहिं कोई न हुजे ऐं पोइ पंहिंजो पाण खे पाण संभालणो पवंदो आहे। ऐं ही तकलीफ़ तव्हां ॾिसो, इहो छिन इहो एसी ताईं लड़के थो पियो। ऐं अलाह साईं शल कंहिं इंसान खे अहिड़ी तकलीफ़ न ॾिए। अलाह तूं सभिनीनि ते पंहिंजो रहम कर। ऐं हिन वक़्तु असां हिनखे रवानो कंदासीं। अल्लाह अल्लाह अदा ही मंज़र मुंहिंजे लाइ वॾो ख़तरनाक मंज़र आहे। अबा कंधु रखो बिस्मिल्लाह। अबा हलिया दोस्त हलिया, अचो वठोसि बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह। अचो था उस्ताद हलिया, कीअं छा कराएंगे हलिया बा। अचो था अचो अचो बिस्मिल्लाह। ओ बिस्मिल्लाह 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 बिस्मिल्लाह। हिन मिस्कीन गरीब लाचार बेवस बेसहारा इंसान खे रेफर करायूं था, जंहिंखे कैश 65,000 रुपया ऐं एम्बुलेंस वारे खे 20,000 रुपया ॾिनोसीं। अलाह साईं हिन नंढी कोशिश काविश क़बूल फरमाए। बिस्मिल्लाह। ऐं ही तव्हांजे साम्हूं हिन वक़्तु ही जेको आहे पिया कयूं हिनखे कराची जे लाइ, मिस्किन जेको आहे कराची रवानो था कयूं। तव्हां ॾिसी सघो था। पंहिंजे पंहिंजे दुआउनि में यादि रखिजो। अलाह तबारक व ताला असांजी नंढड़ी कोशिश काविश पंहिंजी बारगाह इलाही में मंज़ूर मक़बूल फरमाए। सिंध सलामत, साथ सलामत। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू।